अथ श्री आदिशंकराचार्य विरचित श्री अर्धनारीनटेश्वर स्तोत्रम्। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। चाम्पेयगौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय धम्मिल्लकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय। चाम्पेयगौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय धम्मिल्लकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय। कस्तूरिका कुङ्कुमचर्चितायै चिताराजः पुञ्जविचर्चिताय कृतकौस्मरायै विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय। कस्तूरिका कुङ्कुमचर्चितायै चितारजः पुञ्जविचर्चिताय कृतस्मरायै विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय। चलत्कङ्कणकङ्कणनूपुरायै पादाब्जराजत्फणिनूपुराय हेमाङ्गदायै भुजङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय। चलत्कङ्कणकङ्कणनूपुरायै पादाब्जराजत्फणिनूपुराय हेमाङ्गदायै भुजाङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय। विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय समीक्षणायै विषमीक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय। विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय समीक्षणायै विषमीक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय। मन्दारमाला कलितालकायै कपालमालाङ्कितकन्धराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय। मन्दारमालाङ्किततालकायै कपालमालाङ्कितकन्धराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय। अम्बोदरश्यामलकुन्तलायै तडित्तत्प्रभावाम्रजटाधराय निरीश्वराय निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय। अम्बोदराश्यामलकुन्तलायै तडित्प्रभाताम्रजटाधराय निरीश्वराय निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय। प्रपञ्चसृष्टुन्मुखलास्यकायै समस्तसंहारकताण्डकाय जगज्जननी जगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवाय। प्रपञ्चसृष्ट्यन्मुखलास्यकायै समस्तसंहारकताण्डवाय जगज्जन्यैकजगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवाय। प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्वितायै च शिवन्निवासाय नमः शिवायै च नमः शिवाय। प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्वितायै च शिवान्विताय नमः शिवायै च नमः शिवाय। एतत्पठेद्दष्टकमिदं यो भक्त्या समान्यो भुवि दुर्गजीवीं
प्राप्नोति सौभाग्यमनन्तकालं भूयात् सदा तस्य समस्तसिद्धिः। एतत्पठेदष्टकमिदं यो भक्त्या समान्यो भुवि दीर्घजीवी प्राप्नोति सौभाग्यमनन्तकालं भूयात् सदा तस्य समस्तसिद्धिः। इति श्री आदिशंकराचार्य विरचित अर्धनारीनटेश्वर स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीकृष्णार्पणमस्तु।